जिंदगी हारी जाय, हो। आज देखू हरो नाही पिणारो। खरी? आज ने सोडी देतो माई बोलो। आज देखू हरो सोडी देणार। सोडी देणार। देख रसिया, आ रोट रांधले की हा। हो। रोट खातले। रोट। आ दादलो कुवाड़ हत्ते हा, खेत सब को दिन जा हा। खेतम सब के रंजा? आ जैसे खेते वेसलो कोई देला मैं। वेसलो केला। आ। चल, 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 चल। हाँ, सब भी की दियो, अन वेसलो भी की दियो, चल। हाँ। म्हणजे कमाई हारी होणारी आपू। कमाई हारी होणारी। माई हरकी जीवणारे। रसिया। हो। पुरो दी हरो पिनो जातो था जना डाले बोली कोई खेतो है। है का? हाँ। नहीं, नहीं, पुरण सब की दे है। अरे दे। हो, हो, हो। रसिया, हो। तू रोट खाते? हो। आ, जातो कोण होता था? रोट रांधलो है ना? रांधी फेंक दियो। हो, हो, हो। खाते हा। हो, खाई ली। अरे वाह। आज देखा मामी जैसे हर पीला बंद करे, हमारी हर जिंदगी जाए, हमारी पूरी सामने होत जाए, हमारी भारी जिंदगी और जाना रे दो। यो हेर ते दारू छोड़ी देनो, शाबाश। तेरा। पट्टा वही चक्की है, काई बात। समझा तो ना था हमारा? काई? जते कहो ते तो हाँ, ऊपर टोपी है। हर पीला ना बंद कर देता हूँ। गोगरा। थोपड़ा, थोपड़ा वाले हरा। पीला। थोपड़ा वाले माँ। कतलक मार खाई रग बिन चढ़ती रे। क्या तो पीना रहा? थोड़ी देर। थोड़ी देर वाला। तो वो बेटिस को मौज है मियाँ होरा में है। ए, गुपचूप रवा। काय होणार तुला? काय होणार? केंदाडी करता तो आणि कधी? किसा रडो बा बाई? किसा रडो बाई? दुखले लागे ना। हा? दुखले लागे? दुखले लागे रे ना, दुखले लागे रे ना, अवडी रडा, किसा रडती फिरे? दादा, बाव। 15-16 वर्षे वय नाही। 15-16 वर्षांनी वय ना। हो। अन माटी राखी लेतो, अन अवतारे सोडियो। म्हणजे जल्दीच माटी राखी दिलं नी। हो। तीन मा तुला त्रास पडी ना। त्रास पडी ना बो। तीना करता रडी रडी। हो। काय होणार तुला? मानी 15 वर्ष उमर। उमर। आणि जल्दी माटी कर लेनो। बापरे। आणि दवाखाना गई। हा, गई। गई। आई गई दवाखाना। तर डॉक्टर काय आकर? मला आखे डॉक्टर आखे तुला एस्करो काढावा पडी आखे। एक्सरे रे, ओ, एक्सरे। कजरो, एस्करो रो। एक्सरे आखा तिला। हो, तिला एस्करो काढावा पडी आखे। एक्सरे रे, ओ, मना दादा। अरे, डॉक्टर काय आखू लागा तिला? तुला सीजर करू पडी आखे। सीजर करू पडी? हो। तिनम रडा तू? हो। मरवाल तू बाई बननोल रे। हा? 11 वर्ष पुरे नाही, जल्दी माटी करले रे। खाए भी खाए ना जाओ आम्ही। ले, भाकर ले। ओ, ले, भाकर ले। देख, एला बावडो थोडा शब्द नी वापरीला। आपू बेन माया हाय। हो। आपू जिंदगी हर जान देवे। हो। बेन माया, महा माया राखेली। हो। हो ना ये? हो। एक तारी आपू होने ते, आपू पोरिया होई। हो। हाँ। हो। आपू पोरिया ना बेदी में क्यों? हो, बेदी। हाँ। हो। ना, ओय, हाय बिसरंगा पोरी हो। म्हणजे एक तरी आम्हाला गोठे। म्हणजे गोठेच मा। पण तुकणा आमा पोरिया। हो, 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 हो। आमा पोरिया बण्या। तीना करता यो जुवान खेली रनो, हा? देख, आज खेतोय देखावा। हो। बाणा हे बरत रही। हो। म्हणजे पप्पा रोटो सुनी खाते ना वही कधी। हो। खाके? होय, वे द्या मम्मी। रोटो फुगायतले। बया? रोटो फुगायतले। रोटो फुगायतले? हा। तुनी यायली। का हो? तयारी मज रे। ए, कोई मार तो है। के कोई? मेर जायवान। हो। वेद्या पप्पा। हो। ये तो सुरी खास नहीं कोतली। हाँ। वेद्या पप्पा। वेद्या मम्मी। उरा। कहाँ बा? रोटो चोरीत ले। का जनावर रे। रोटो सर का? डोकरो जाय मावा। आंबे वाला डोकरो जाय मावा। हो, हा, का म्हणे एवढं वाट घेत मावा। डोकरो जाय मावा। डोकरो जाय मावा। का? मावा डोकरो है। प्रेम से हाकोट, प्रेम से खावाड़। प्रेम माया। प्रेम माया, महामाया। हो। हक्का। वेद्या पापा। वेद्या मम्मी। ले, ले। खाई ले। मांडो खाई ले। ले, रोटो खाई ले। हाँ, कोठी हम तो तेरखी तेरखी जाती है। नहीं, तेरखी तेरखी जाती। रोटो रांदियो ना। पाछो बा। पाछो? पाछो। पाछो काई नाही रांदियो। पाछो काई नाही? हो। 5 किलो बोंबले हो जाएगा तो आप अपने बोंबले ले जाओ। बोंबले ले जाओ। ले। एकूच बोंबलो है, अपुरा चुप जुती भोजे। एकूच बोंबलो? हो। या, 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 पुरा काय खायचं बिना सले। मावने सले, तू सले तेरी भाषी या। ना, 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 वो बोंबलो तुला सले, मन नाही सले। अरे, अरे, अरे। संडास, संडास। संडास ना। हाँ, अरे, लेटिन बोकरे है। अरे, गुडाधड पोरे। जरा दाबे गुडा। लाडी गुडाधड पारे। भैया, भैया। लाडी गुडाधड पारे। ओही जा, ओही जा दाबजी। हो, लाडी गुडाधड पारे। ओ विजयो भायलियो रे। ओ विजयो भोडवो रे। लाडी गुडाधड पेरे। ए, आकडी बी फोडी देत वा। लाडी आकड्या फोडो रे, लाडी आकड्या फोडो रे, लाडी आकड्या फोडो रे, लाडी आकड्या फोडो रे। ए दादा, तू निंगनो तो वैन मार खाई रे ना बाई ना हाथ रे, कोणता भी काम आके, पूछ करे, चल उठ। इला लगीन करवाला आपणा आई आबो शुगर मा गये, सौराष्ट्र मा गये, 50-60 हजार रुपया कमावी लावणार, लगीन करी देणार, आणि तेजना पैसा 1.5 लाख रुपया, 1 लाख रुपया भरणार, आणि तू बाई ना काम कर, मनी बाई जर इसे काम सोपं ना, आकडी पण चाली लेव आकडी।